ناظرين عوامي نيوز ۾ خبرن جو سلسلو جاري آهي. هن وقت اسين توهان کي ميرپورخاص مان خبر ڏيندا هلون ته سموري دنيا جيان پاڪستان جي شهر ميرپورخاص ۾ نئين سال جي آمد جي موقعي تي شاندار آتشبازي ڪئي وئي آهي. شهرين نئين سال کي welcome ڪيو ۽ پراڻي سال کي الوداع ڪيو. ان موقعي تي ميرپورخاص جي شهرين جو چوڻ آهي ته الله سائين کان اميد آهي ته نئون سال نيون خوشيون کڻي ايندو ۽ پاڪستان جي خوشحالي ۽ سلامتي لاء بهتر ثابت ٿيندو. انهي موقعي تي ميرپورخاص جي شهرين عوامي نيوز سان ڳالهائيندي چيو اهي ته. ये साल ख़त्म हुआ है हैप्पी न्यू ईयर्स के हवाले से आए थे यहाँ पर एफिल टावर पे, लेकिन यहाँ पर तो कुछ भी नहीं हुआ। पुलिस वालों ने सब कुछ मना करवा दिया, इतना रश लगा हुआ था, सारों ने रेड लगवा दी सारी। अच्छा, क्या समझते हैं 2021 कैसा था और 2022 से कौन सी उम्मीदें रखते हैं? 2021 तो बहुत ख़तरनाक गया, लॉकडाउन के अंदर गरीबों की हालत बुरी हो गई है। अब दुआ है मालिक से। 2022 से कौन सी उम्मीदें वाबस्ता रखते हैं आप? कि हमारा ये इमरान खान साहब नीचे उतरे हैं, कोई नए आए हैं तो फिर ये पाकिस्तान खूबसूरत हो जाएगा। हमारा वज़ीर आज़म कोई आए अच्छा सा। मालिक से बस यही दुआ है कि 2022 बहुत अच्छा गुजरे। अल्लाह दे, अल्लाह बेहतर करेगा। इमरान खान भी बस क्या करें, अब जो कर रहा है तो कर रहा है, बस अल्लाह से तो यही उम्मीद है कि अल्लाह अच्छा करे, जो होए अच्छे के लिए होगा इंशाल्लाह। 2021 कैसा था और 2021 से तो बहुत दुख मिले हैं, अब 2022 देखते हैं क्या होता है क्या नहीं होता उसमें। अल्लाह से इतना अच्छा लगा कि आज अवामों की उम्मीदों पे पानी फिर गया, इन्होंने कुछ सजाया ही नहीं है। अवाम इतना रश लगा हुआ था कि रोड ब्लॉक थे चारों पांचों, मगर यहाँ कुछ हुआ ही नहीं, अवाम ने अच्छा, को रिस्पॉन्स नहीं मिला। 2021 कैसा था और 2022 से कौन सी उम्मीदें वाबस्ता रखेंगे? अब तो इमरान खान से एक ही उम्मीद बाकी है कि सस्ताई करे, लोग परेशान हो गए, हम खुद बेरोजगार हो गए। आनंद से आए, टंडो आनंद से आए, यहाँ पे बहुत मज़ा आ रहा है, एंजॉय करने आए हम। बहुत अच्छा लगा हमें। 2021 भी अच्छा था और इंशाल्लाह 2022 भी अच्छा कौन सी होगा। उम्मीदें वाबस्ता रखोगे 2022? इंशाल्लाह बहुत सारी उम्मीदें, इंशाल्लाह ख्वाहिशें पूरी हो जाएगी। बहुत सारी हैप्पी न्यू ईयर के हवाले से कैसे एंजॉय किया बहुत है? एंजॉय, बहुत मज़ा आया। हैप्पी न्यू ईयर में भी बहुत मज़ा आया। 2021 साल त ॾाढो ॾुखियो गुज़रियो आहे ऐं हुन में तालीम काफ़ी बंदि रही, असांजे तालीम जो बि ज़वाल हो। असां 2022 इनशा ॾिसूं था त तमामु उमेदनि सां ऐं हिकिड़े इस्लामी तालीम सां असांजी इब्तिदा थिए ऐं उते काफ़ी असांजा जेके आहिनि मुसलमान भाउर आहिनि, उते केतिरा ई यहूदियुनि जे ख़सारे में आहिनि। असां चाहियूं था त उहा अवेयरनेस अचे, असांजी हिकु हिकु क़ौम, हिकु हिकु क़ौम जो बचो जेको आहे अवेयरनेस में पैदा थिए ऐं असां दिली जज़्बे सां पंहिंजे मुल्क पाकिस्तान में गॾु बीह रही सघूं। जीअं त असां पाकिस्तान जे लाइ कहिड़ी तव्हां हिते को दुआऊं वग़ैरह कयूं आहिनि, पाकिस्तान तरक़ी करे छा करे, मतलब जी। कहिड़ी उम्मीद रखो था? इमरान खान जी हुकूमत आहे, जी, हिकिड़े पासे हुकूमत- महंगाई जो जिन खां बेक़ाबू आहे, जी। तव्हां कहिड़ी उम्मीद था रखो? जीअं त असां ॾिसूं था त महांगाई तमामु घणी थी वई आहे। माण्हुनि त इमरान खान खे सपोर्ट कयो हो, पर असांजे इहे रिज़ल्ट ॾिसूं पिया न, असां हिन मां मुतमइन कोन आहियूं। असां कंहिं मां मुतमइन कयूं, पर असां पोइ बि चाहियूं था त इहे जेके बि असांजा नुमाइंदा आहिनि उहे मुल्क पाकिस्तान खे इस्लामी रियासत करे सम्झनि ऐं उनखे उन मूजिबि हलाइनि। ऐं जीअं त असां हीअ 2022 मतिलबु साल जी जेका इब्तिदा आहे असां मल्हायूं था, इहो बि हिकिड़ो यहूदियुनि जो ई तरीक़ो आहे, पर अॼुकल्ह जा असां नौजवान, अॼुकल्ह जी असां जेका यूथ आहियूं, असां हुननि जे तौर तरीक़े ते हलूं था। पर बसि सम्झो हींअर 2022 में इमरान खान जी हुकूमत हूंदी या हली वेंदी या महंगाई घटिजी वेंदी, कहिड़ी उम्मीद रखो था? पर असां त जीअं चऊं था जीअं वधे पई त कहिड़ी ख़बर वधी वेंदी, पर असां चाहियूं था त असां मतिलबु जेको ग़रीब आहे सुख जो साहो वठे। मुस्तक़बिल कीअं था ॾिसो 2022 में? बहुत पेट खड़े, नया पाकिस्तान में बनाऊंगा, यहाँ पे तब्दीली आएगी, मेरी बात सुने, पर ये कुछ थिएगा तो थोड़ा। अच्छा, तब्दीली नज़र नहीं आई? न, तब्दीली असांखे नज़र कोन आई। मेरे को 2022 के बारे में जब सुना गया तो मेरा दिल चाहे मैं टूर पे जाऊँ घूमने फिरने, फिर मैं इधर आया तो मेरे को बहुत मज़ा आया। क्या कहेंगे 2022 के लिए, मुल्क के लिए क्या होना चाहिए? बस ये साल खुशियों से निकल जाए, 21 की तरह हमारे तंग नहीं करे। साल गुजरा 2021, अल्लाह ना करे ऐसा साल गुजरे, अल्लाह ताला खुशियाँ लेके आए 2022 में। हम अल्लाह से यही दुआ करते हैं, बस अल्लाह पाक पाकिस्तान में खुशियाँ खुशियाँ दे। 2021 तो लॉकडाउन के चक्कर में गुजर गया, बाकी 2022 में अच्छी उम्मीद है अल्लाह पाक से, अल्लाह पाक बेहतरी करेगा इंशाल्लाह। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विज़िट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।